हेलो दोस्तों, राधे राधे। मैं माला प्रजापति हमारे यूट्यूब चैनल में सभी दर्शकों का स्वागत करती हूं, अभिनंदन करती हूं। आज मैं एक बहुत ही प्यारा कहरवा नाच गीत लेकर आई हूं। अगर आप सभी को अच्छा लगे तो प्लीज़ लाइक करना, कमेंट करना और मेरे चैनल को सब्सक्राइब करना। दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गइले ना, दुबई जाते मोर सजनवा दुबराई गइले ना, दुबराई गइले ना, दुबराई गइले ना, दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गइले ना, दुबई जाते मोर सजनवा दुबराई गइले ना। हम तो खियावत रहली काजुआ बादाम हो, हम तो खियावत रहली काजुआ बादाम हो, काजुआ बादाम हो, काजुआ बादाम हो। हम तो खियावत रहली काजुआ बादाम हो। सरसों की नैया पियराई गइले, दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गइले, दुबई जाते मोर सजनवा दुबराई गइले, दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गइले। हम तो खियावत रहली दूधवा मखनवा, दूधवा मखनवा हो, दूधवा मखनवा। हम तो खियावत रहली दूधवा मखनवा। पहले रहले हट कट अब झुराई गइले, दुबई जाते मोर सजनवा दुबराई गइले, दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गइले, दुबराई गइले हो, दुबराई गइले। सब दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गइले, दुबई जाते मोर सजनवा दुबराई गइले।